हरीश। हाँ माँ। बेटा, बेबे जा है। इब क्यों चाल पड़ी तू प्रीति? भाई, घरां तो जाणा ही पड़ेगा, काम कौन करेगा? थोड़ा सीळा हो जाओ रे, रिश्तेदार कर लेना आराम, 2 घंटे पाछै चल्या जाइए। तन्ने भी दाऊ बेरा है, और कंपनी में कोई कोनी, मन्ने संभालना पड़ा सब कुछ। रहण दे, जाणू हूँ, रोज फरलो मारै जिब कोनी दिखे कंपनी तन्ने। तो वो बात है, मौज मस्ती भी करण के यही टाइम सै। ठीक है। कद करांगे? भाई, तन्ने बेरा तो सै, इसकै सासू कोनी, संभालना तो इस्से नै है जाके नै। घर में तीन आदमी हैं माई, के काम हो था तीनां का बता। अर मैं तो प्रीति नै कहूँ, बेबे तू काल जाइए, मेरा जाए पाछै। भाई, तू बावळा हो रह्या के? रोटी कौन बणावैगा मेरे पापा की? ये रोटी तो बणती रहा करे। तन्ने बेरा है, मैं जाऊंगा ना, जिब माँ का भी ओ ढाळ मन हो जाए, गेल्ले जा तेरी भाभी भी आंसू टपकाण लाग जाए। मैं तो ज्यात कहूँ था तन्ने। मन्ने तो कई बार कह ली माँ, 2 दिन और रुक जा प्रीति, रुकती ए कोनी। के बात राखी, वो घर कोनी दिखदा के? रुक जा बेटा, कल चल्या जा तेरा भाई, जा पाछै। माँ, थाम किसी बावळी बात करण लागे, अर भाई भी, थाने सारा बेरा तो है ही, मेरे बिना काम कोनी चाले उड़ै। ए, ईब हो गया कमेरी, देख, काल ती छोटी सी घूम्या करदी, देख इसे छोरी का घर लाग गया, बता ले, बिना मानती तो। ले। भाई, ये ले ना। खर्चा करण लाग रहा है? के खर्चा होता बावळी? थारी ए खातर कमाऊं मैं, और मन्ने के बता जरूरी हो? नहीं दे दो। ले ना रिश्तेदार, तू भी काले पोसे ड्यूटी करनी, बता। चल, ले माँ, मन्ने दे ला, छोड़ आऊंगा। भाई, तू अपणा ध्यान राखिए, मन्ने सुणी है बॉर्डर पर लड़ाई झगड़े घणे होवै हैं, अर मेरे राम ने एक ए भाई दे राख्या है, जै तेरै किमे हो गया तो हम क्यूकर जीवांगे रे? बावळी, शेर दिल है तेरा भाई, नू ना डरया करै, अर ये ढाळ की बात तू माँ आगे तो जमा ए ना करया कर। फोन पर बतला ले रे मेरे गेल्ले तू। चल, लेट होते हूँ, छोड़ आऊंगा थामने। ले माँ। भाई, डर साची लागे है। अपणा सुथरी ढाळ अपणा सुसरे की सेवा करिए, ठीक सै? ठीक है। ध्यान रखिए भाभी अपणा। तू भी अपणा ध्यान रखिए। ठीक। चलो, चलो, ले मैं छोड़ आऊंगा, आ जाओ। ठीक सै माँ, ले मैं छोड़ के आऊँ। अर कोई बात नहीं बेटा, तू भी तैयारी कर दे उसकी, तड़कै वो भी जागा। देख, मेरे तो दोनों बाळक चले गए, छोरी आज चली गई, छोरा काल चल्या जाएगा, मेरा जी कुकर लागेगा एकली का घर में? अरे माँ, मैं भी तो तेरी बेटी हूँ, मैं रही तेरे धोरै, नू काचा मन ना करै। अर तन्ने तो अपनी कोख पै ना गर्व होणा चाहिए, तन्ने इसे बेटे तै जन्म दिया है जो इस देश की सेवा करै है। अर माँ, तन्ने तो अपनी कोख पै ना गर्व होणा चाहिए कि तन्ने एक फौजी तै जन्म दिया है जो इस परिवार के साथ साथ देश की सेवा भी करै है। बेटी, गर्व तो बहुत घणा है, लेकिन जी तो कोनी लागै, के करूं? उसनै कौन समझावै, मन का के करूं? कोई ना माँ, जी तो समझाणा पड़ेगा, मेरा कौन सा जी लागेगा, पर मैं भी तो करड़ा जी कर रही हूँ। कोई बात नहीं बेटी, चल अच्छा। कोई गया था लिकड़ के? अरे सुणै है के? हाँ बोल। ले सामान। इब सामान का के करूं मैं? वा छोरी तो चली गई, इब आया सै। प्रीति चली गई? और चली गई। के बात, इतनी के तावळ लाग रही, थोड़ी रुक के चली जाए। थारी बाट देख के गई सै। तो ठीक इसा के बुब्बल में टिकरा दाब के आ रही थी वा? आपनै बेरा सै, उसका सुसरा घर नै एकला सै, रोटी टुका और काम छोरी नै करणा हो सै सारा। अरे वा बात तो ठीक सै स्याणी, सामान लिख रहा था छोरी का, वो ले आया सूं मैं। इतना टाइम लगा दिया, इब सामान का के करूं? ले चल, कोई बात नहीं, फेर आवैगी जिद ले जाएगी। और 1100 रुपये काढ राखे थे उसके देख के मन्ने, मैं छोरी नै दूंगा। इब के फायदा बोलण का, इब तो मन्ने हरीश ती कह दी थी, हरीश नै मान कर दी थी। चलो ठीक सै। हाँ। बेटा, ले सामान पकड़ियो। ले बेटा, ले जा। इसमें सारा गूंद गांद, गोले गाले, सारा सौदा, काजू किशमिश सब किमे मिला दिया है। हाँ, ठीक सै। तड़कै छोरे की तैयारी करनी, रात नै घाल दूंगी मैं तो गूंद। ठीक सै। हाँ। चाय बना दूं बाबू पहला? हाँ बेटा, एक कॉफी लिया, मैं बैठा हूँ बैठक में। ठीक है। बाबू। आ गए बेटा? हाँ, आ गया। बैठ जा। बैठ जा बाबू। दुखी हो गया गर्मी में। दुखी के? थारे बिना तो खराब माटी मेरी भी हो रही सै। क्यों, क्या हो गया? देखिए घर का, काल नै दौड़ गया था और ऊपर तो ताप चढ़ रहा सै। तार दे इस बैग में। दवाई दोई ली कोना बाबू? ना, रमेश बुला लिया था बेटा, वो दे गया था गोली। के करां बाबू, इसका भाई तो आज भी रुकण की कह था, अक भाण तड़कै चली जाइए, मेरे जाए पाछै। वो तो मन्नै धक्का कर लिया, ना तो इसका आण नै भी जी ना करै था। कोई बात ना बेटा, बुढ़िया के रोज रोज अपने घर नै जा है, एक आध दिन और डट्या भाई, हैं? मैं तो काढ ल्यूँ अपना टाइम। एक दिन गए थे, इस घर का हाल देख ले के हो रहा बाबू। तन्नै बेरा है, करण धरण आली या ए सै इस घर में। अरे बेटा, माणसां की माया सै। जै मेरी माँ होंदी ना, फेर तो चाहे 4-5 दिन डट्या होवै। तो आइंदा कोन्या जाऊँ भाई, आवे जब ए जाऊँ। ए ना ए, इसकी तो आदत खराब सै बेटा। तेरा जी करे ना जब जा, तेरा घर सै, हैं? अर बाकी एक बात कहणा चाहूँ, देख बुरा मत मानिए। हाँ बाबू, बोलो। मानूं तेरा भाई बढ़िया नौकरी लाग रहा है, पर इसका मतलब यो कोना बेटा अक उनका इतना खर्चा करवाया हुआ है। देखिए कितना सामान भर के ल्या रही सै, हैं? तो बाबू मैं उनके एक ए हूँ, अर वे मेरी खातर ही कमावै हैं, अर नाट जाऊं तो भी माँ न्यू कहेगी, और किसने देवांगे, तेरे ते ही ना देवांगे तो। रिबका आला तो एक चाला और कर राख्या बाबू। के? सोने की चैन लेकर आ रही है। हाय, क्यां ताईं? नाट नहीं सके थी? बाबू, मैं तो नाटी थी मेरे भाई तै, फिर वो न्यू बोल्या, फिर रक्षाबंधन नै मेरे तै आया कोन्या जागा, तो इब्बे ले जा गिफ्ट। बेटा, महंगाई का जमाना सै, घर का गुजारा बड़ी मुश्किल तै चाल रहा है, तो ये बात समझ लिया कर तू भी, है? आगे ध्यान राखिए रे। इसका कोनी समझ में आवे बाबू, न्यू बता, ब्याह में के कमी छोड़ी थी? सब किमे तो दे रखा था, टूम, छल्ली, फर्नीचर, क्यां चीज की निसारी कोनी छोड़ी थी, पर इसका कोन्या भरता, मानना ही कोन्या। देख ले बाबू, सारी हाण मेरे गेल न्यू टिकली करे जावे ये। ये बावला सै, इसकी बात के ऊपर ध्यान मत ना दिया कर। जा, कर ले आराम और सफाई सुफाई कर दिए बेटा, देख के हाल हो रहा है। ठीक है बाबू। ठीक सै। पहला बढ़िया सी चाय बना के दे दे बाबू ने। ठीक है। आपकी खातर नहीं? हाँ, मेरी खातर तो तू किम्मे ना बनाइए, नींबू पानी तो छोड़। और रे, सब ठीक सै उड़े? हाँ बाबू, कति जमा राजी सै। बस मेरा सुसरा तो फेट्या कोन्या चालती हाण। सांझ नै वो दो बात सी हुई थी, फिर उसने पैग सैग मार लिए। ये उसकी आदत खराब है भाई, वो ना माने दारू पिए बिना। चल, ठीक सै, बढ़िया दे है हरीश ल्या के ना फौजी आली अपने। संभाल बिना किमे नहीं होंदा, चाहे पेड़ पौधे हो, चाहे घर बार हो, हर चीज संभाल के रखनी पड़े है। के देखण लाग रहे हो? अरे स्याणी, कई बार बता रखी तेरे ती, ध्यान रख्या कर आड़े प्लाट कानी भी। के बात होगी? सही तो है। एक बात देख, बढ़िया तै बढ़िया बीज ल्याया था उस बेल का मैं, अर सारी सूख गई। पाणी घाल्या कर टेम टू टेम इनमें। पाणी तो टाइम पे देऊँ हूँ मैं, पर होइए कोनी, गर्मी इतनी पड़े है, देखियो कितना तेज घाम है, सारी सूख गई। गर्मी तो पड़े है, पर गर्मी का इलाज पाणी ए है। पाणी तो मैं दोनों टाइम देऊँ इसमें, और बाबू पे दवाई भी मंगाई थी, वो भी छिड़की थी, होइए ना या बेल तै। चल कोई ना, इब को छुट्टी आऊँगा ना, जब और बढ़िया बीज ल्याऊँगा। हाँ, सारी हाण इन बेलां में अर खेतां में ध्यान रह जा, मेरे पे भी ध्यान दे लो कदे। मेरा असली ध्यान तो तू ही है। रहण दो, घणा मस्का ना लगाओ। कै दिन हो गए छुट्टी आए ने, घुमा के ले आए हो किते ते? देख, कै दिन तो प्रीति रुक गई, अर तन्ने बेरा है, गिणे चुणे दिनां ही छुट्टी मिले है। ये माँ बाबू धोरे भी रहना जरूरी है स्याणी। तो मैं नू थोड़ी ना कहूँ किते दूर लेके जाओ, एक दिन खातर ही घुमा लाओ बाजार में किते। अरे मेरी भोली लुगाई, एक दिन खातर के घूमना होता? स्पेशल तेरे ताई रिटायरमेंट लूंगा इब, ना तो ड्यूटी कई साल और कर सकूँ था मैं इब। देखूंगी रिटायरमेंट के बाद भी कितने घुमा के ल्याओगे आप। सारी हाण नू ए कहे जाओ हो। अर मैं नू कहूँ थी, माँ भी उदास रह जा है, जाके फोन भी कर लिया करो, आप तो जमा फोन भी ना करते। तन्ने के लागे मैं जानबूझ के फोन ना करदा? रेंज ना रहती, इसी जगह ड्यूटी रहे है, और कई बार तो फोन अलाउड भी ना होंदा, तो कुकर फोन करूंगा, तू बता। कदे कदार तो कर लिया करो, कै कै दिन हो जाए। मैं तो सारा कुणबा नै हाथ जोड़ के नू कहूँ, बस ये 5-6 महीने और काट लो जाड़ बीच के, पाछे थारी इसी छाती भरूंगा, थाम मेरे तै परेशान हो जाओगे। रहण दो, आप तै थोड़ी ना परेशान होऊंगी मैं। मैं तो तरसे जाऊँ हूँ, कद आपना टाइम मिले, कद हम दोनों टाइम स्पेंड करां अकेले। ठाली आदमी भूंडा लाग्या करे घर क्यां नै भी, लुगाई नै भी। समझ इस बात नै। हाँ, ये तो तन्ने मैं नू अच्छा लागू हूँ। अच्छी तो तेरे खत्म तनख्वाह है, हैं? और दूर दूर रहूँ हूँ, 6-6 महीने में छुट्टी आऊँ हूँ। इसी बात ना है, लुगाई नै आदमी चाहे ड्यूटी करे, चाहे ठाली रहता हो, प्यारा तो लागे है। स्याणी, तेरे तै बातां में कदे नहीं जीत्या मैं। प्यार तै बात भी कह दे है और सारे उलाहने दे दे है। चल इब आजा, तन्ने बेरा सुबह 4 बजे की ट्रेन है, पैकिंग करवा दे एक बारी। सारी पैकिंग कर रखी है मन्ने, और किमे रह रहा हो तो चलो आप बता दियो। हाँ, आ जा। उषा। हाँ बेबे प्रियंका, बोल। आए कड़े रहण लागी, दिखदी ए कोन तू, किसी ट्रे ठा री आज? ए, या तो रोशनी चाची की ले रखी थी, कई दिन हो गए थे, इसमें कूड़ा काड़ा घाल दिया करते, फिर वा काल आई थी मांगण, तो मैं हाँ ले दे आऊँ सूं उसकी। ए तन्ने बेरा सै, वा तो अपनी टूटी चीज भी ना छोड़े, कड़े उसका मुंह लाग्या करे तू भी। तन्ने बेरा है बेबे, लिए दिया बिना के पूरे पट्या करें, कदे वह ले जा, कदे आप ही लियावां, चीज की जरूरत हो तो ले लिया करें। ए, या बात तो ठीक है। हाँ। पर न्यू बता, तू रहण कड़े लागी, गाल में दिखती ए कोन्या। ए बेबे, मैं कित रहूं थी, तन्ने बेरा, मेरा छोरा चल्या जा ना तो मेरा जी ठीक कोनी रहे। ए बावली, किसी बात करे सै? अरे इब तो उसकी ड्यूटी दो चार महीन्यां की रह रही सै, इब के चिंता है तन्ने? भला ए दो चार महीन्यां की हो बेबे, जब से वो गया है ना, मैंने तो कालजा पे पत्थर धर राख्या, मेरा तो सारा दिन रो के लिकड़े है। बावली बात ना करया करे, जी करे जब फोन पे बात कर ले। Our new मन ठाए के होवे सै, इब ड्यूटी है, ड्यूटी तो करनी पड़ेगी। या बात तो मैं भी समझू हूँ बेबे, अर जदे भेज राख्या है। अर वा छोरी भी कोन डटे, वा छोरी तो पहलड़े दिन चली गई, अगले दिन छोरा चल्या गया, क्यूकर जी डाटूं न्यू बता। तो तेरे बहू आ तो रही सै, जब प्रीति गई है सासरे, तो दूसरी प्रीति आ भी तो रही सै, उसने बेटी मान, जी क्यूकर ना डटेगा? न्यू तो बेबे, बहू में तो कोई कमी कोनी, बहू तो कति बेटी तै फालतू सै, अर कहूँ वो ए काम करे सै। ए तो फिर किस चिंता ने खाई, उन घरां ने देख ने, बेटा ड्यूटी जावे, छोरी सासरे चली जा, अर बहू कंचनी आ जा, रोणे तो उस सासू के हो जा हैं। बेबे, सब कुछ सही है, लेकिन मेरा जी ना लागता मेरे बेटे में। ए अपने बालक बिना जी किसे का ना लाग्या करे, न्यू मन ना ठाया कर तू। अर एक सै बेबे मेरा, कोई दो चार थोड़ी है, न्यू बता। ए मन्ने बेरा सै, मेरा भी तो भाई जा रहा सै फौज में, चिंता तो होए जा है, पर तू न्यू करेगी और न्यू मुंह करके न छोरे धोरे बात करेगी फोन पे, तो उस पे के बीतेगी? और मैं नाटू थी इसके बाप ने, और किमे बिजनेस करवा देते, नौकरी ना भेजे उसने। कोन मानना वो मेरी। ए बावली, ओड़े बरगी नौकरी किते भी कोन्या। अपने देश खातर लड़न लाग रहा अपना बेटा, तू चिंता करेगी तो और मायां का के हाल होवेगा? अपना अकेला थोड़े जा रहा है, दुनिया के बालक जा रहे हैं। सारी न्यू अपने घर ने राखण लागी तो इस देश की सेवा कौन करेगा? यो ही सोच के मन्ने कालजा पत्थर धर लिया बेबे। कोई नी, आवेगा ना जब फुल पार्टी करांगे बेटा। इब आ जा सै, दो महीन्यां की और बात सै। पार्टी देण की मारी टले सै तू, मन्ने बेरा सै। ना ए, वो आ जाएगा ना उस दिन तो सारा मोहल्ला में लाडू बांटूंगी मैं। कोई ना, जा दे आ इब, मैं भी घर का काम रह रहा सै, म्हैस बांधण आई थी। जाऊं बेबे। अर आ जाया कर, मन हल्का हो जाएगा। ठीक सै बेबे, कर ले काम है। ठीक सै बे। ठीक। ओहो, बहुत गर्मी पड़े है सर, बहुत भुंडा घाम खा लिया इस घाम ने, गर्मी ने। एक बात बता, गर्मी के टाइम गर्मी नहीं पड़ेगी, ये सर्दी पड़ेगी? सारा दूध पाट गया, थैली आला दूध ले आई सूं। और मैं तो, मेरा हो रहा दिमाग खराब, ठीक सै। न्यू की ढाल पाट गया? पाट गया, पाट गया क्यों ना? गर्मी के भुंडी पड़े सै, फ्रिज में धर्योड़ा दूध भी कोन चालदा। बर्तन भांडे दाम सिर कोनी मांजते, सुन गी, कोई साबण रह गया उसमें, जब पाटे दूध ना 10 दिन धरया रहो चाहे। उल्टी बात करे है, आप ना मांजे मुंजे धोए धाए मिल जा सब किमे, ठीक सै। बर्तना में कोई कमी कोनी, लाइट कदे रह सै, कदे को रहंदी ने। तेरे ती 70 बै कह राखी है, एक गऊ माता ल्याके बांध दे, ठीक सै। गऊ का दूध भी अच्छा, और उसका तो मूत भी काम आवे और गोबर भी काम आवे, और हमने सासू बहुआं ने काम पा जाएगा। और तेरे तो कान पर जूं भी ना रेंगदी, कै दिन हो गए मन्ने कहंदी आणी। अरे तो कोई ढंग की गां मिलेगी जब भी तो ले आऊंगा, दो तीन जगह देख के आया सूं, और पाछे फिर न्यू करोगे, म्हारे तो गोबर माथ रहे हैं, चौड़ा माथ रहे हैं। आपने को उलाहना कोन दे, मैं आप कर लूंगी सारा काम। ले आई बेटा। ठीक सै। गर्मी भी बहुत पड़े सै, के चाह पीवां और के नहीं। के करूँ माँ, बाबू ने तो चाह खातर कड़ाई मचा रखी है, चाह बिना तो बाबू ने सरता भी ना। एक बार तो चाह पाट गई थी, दोबारा बना के ले आई हूँ। और बाबू, चाह में नुस्ख मत काढ़िए, थैली के दूध की चाह है। राखी बेटा, थैलियां में भी दूध ए घाले सै, सुन गई मेरी बात? और के करूं फिर, चाह की तो आदत लाग रही है मन्ने। वा बात तो ठीक है बाबू, एक तो घर का दूध हो और एक थैली का दूध हो, फर्क ना है उसमें? फर्क तो सै बेटा, करांगे फिर, न्यू बताओ ना, 10 जगह देखा है, कहाँ कोई मिलेगी ढंग की, जब तो ले आऊंगा। माँ सही कहण लाग रही है बाबू, मैंने सारी बात सुन ली थारी, एक गाय ल्या दो ना। बस बेटी, थारी सासू बहुआं की या मर्जी है ना, तो ईब लिकड़ूंगा और गाय लेके बड़ूंगा, चाहे मन्ने कितने तै लेनी पड़ो। हाँ, ईब आया ना लैण पे, बहू ने कही जद भी तो मान्या, मैं कितने दिन की कहूँ थी, ना मानना था ना। तू तो खड़ी खड़ी ऑर्डर देगी, काम तो बहू ने करना था, मन्ने बेरा सै इस बात का। तो फिर मैंने इस तै बूझ के आप तै बात करी थी, ठीक सै, म्हारी सासू बहुआं की एक ए बात थी। तो कह तो दी मन्ने, शाम तक थारे घर ने गां आ जाएगी, और क्या चाहिए? बस और किमे ना चाहिए। देख स्याणा, छोरा होगा एक छुट्टी लेके ना, उस खातर थोड़ा घी इकट्ठा हो जाएगा इतने। उसने थोड़ा सा चिकना देंगे, जमा माड़ा हो रहा सै कती। ना, तन्ने चिंता है उसकी, मन्ने तो चिंता है कोनी, मेरा किम्मे कोनी लागता हो। लागता क्यों कोनी जी, आपका तो बेटा सै। ठीक सै, कर लो काम। हाँ। चाय पी ले, और बेटा न्यू करिए, वो करे रे सुन शास्त्र कहाँ ले आऊं जब सारे कर लिए। आप ले आने तै पहला फोन कर दियो बाबू। हाँ, फोन कर सारी तैयारी करके रखूंगी। ठीक सै बेटा। ठीक सै, आगे खड़ी पाओगी बहू, चिंता ना करे। ठीक सै, बस आज यो काम जरूर कर दियो, आज गां लेके जरूर आइयो। या आदत तेरी बहुत खराब सै, एक बार गेली पड़े बाद तो पैंडा ही ना छोड़े। सारी बात ठीक सै जी आपकी, लेकिन किते जाओ ना तो फोन नै घर नै छोड़ के जाया करो। ए भगवान, इब घर नै फोन छोड़ के जाऊं मैं? और के, बेटे का फोन आवे, बेटी का फोन आवे, मन्ने ना चाहिए, मैं ना बात करूं? तो राखी पर ले लिया करे ने। राखी की सौ बात सै माँ बेटियां की, राखी पे फोन मांगती सुथरी कोन लागूं जी बार बार। मन्ने इसा लागे है, ये गां के साथ साथ में तेरे ताई फोन ल्या के भी देना पड़ेगा मन्ने। इस बात वर्गी तो बात ए कोनी जी। आप फोन ल्या दोगे ना तो मैं तो खूब तो बेटा तै बतलाऊंगी और खूब बेटी तै बतलाऊंगी, मेरा जी लग गया रहेगा। फोन तो ल्या दूंगा, छोरी गेली सारा दिन बातां में ना लागी रहिए। मैं उन माया में तो कोनी जी जो अपनी बेटी का घर बिगाड़े। मैं अच्छी शिक्षा दूंगी अपनी बेटी ने। ठीक सै? हाँ। ले, यो ले जा, मैं जा सूं इब। ठीक सै ने, आज गां लेके आऊंगा। ठीक सै, कर लो काम। और के? बतेरे बत्ते फोड़ लिए। के करण लाग रहे हो थम? अनार तोड़ूं था और के करूं था? काचे हैं ये, क्यां तै तोड़ो हो? लाल हो रहे हो, तेरे की ढाल देख। अच्छा, मेरे की ढाल मैं लाल हो रही हूँ? और देखिए। बावली बात कोन्या करया करे। बावली ना करता मैं, जो हकीकत सै ना, वा ही बताण लाग रहा हूँ। हाँ, हो रही हूँ, गर्मी तै हो रही हूँ। गर्मी तो कोनी, इस पेड़ के अनारां तै हो रही है। सारे तू ए निमड़ावै सै, किसे का हाथ भी लागण दे है? लग गया हाथ, खा लो। हाँ, मतलब बस ले छोलण छोलण में रह लिया। हाँ, इसके भीतर के दाने तै बेरा नहीं पड़ता कब मैं खा जाए। फिर छोल के तो देने पड़ेंगे, मेरे तै तो ये छुलते कोन्या। काल टिप्पण भर के फ्रिज में धरया था, ठीक सै, एक दाना भी ना पाया, मुंह ना फेरे। तो वो मैंने खा लिए, भूख लाग रही थी। बाबू खातर छोल के धरया था, समझ गई? फिर और छोल दो। और छोल दो। इब यो ए पाया सै छोटा है, बेरा ना मीठा पाओगा कि ना? फिर और देख लो ना। और कोना लाग रहे, सारे छोटे सैं। अच्छा, छोड़ इन बातां तै। हाँ। मन्ने न्यू बता, और इसकी भी तो ड्यूटी पूरी होने वाली होगी, कद आओगा रिटायरमेंट? फोन आया था भाई का, बोला 2-4 दिन में आऊंगा। और न्यू भी कहा था कि घर नै आऊंगा तेरे धोरे। 2-4 दिन में आओगा? चलो बढ़िया सै, किमे बढ़िया बढ़िया बना दिए खाण का। अच्छा, मेरा ही भाई आओगा और मैं बढ़िया बढ़िया ना बनाऊं? किसी बावली बात करण लाग रहे हो आप? वा ए तो सोचूं हूँ कि मैं बढ़िया बनाना ना आता तो बनाओगी। क्या बोले आप? सही बोल रहा हूँ मैं। बाबू तै पूछियो कि मैं खाणा किसा बनाऊं, आपने तो बस बात बात मारनी आवे है। अरे यो पेट न्यू ए ना लिकड़ रहा। तो? तो के? बिना खाए पिए लिकड़ गया के यो? आधे आण बाहर तै खाऊं सूं। ओ, रहण दो, आज फिर बाहर तै ही खाइयो, मैं बनाती ए कोन्या। ये नाराज होने की जरूरत ना है। कि मैं तेरी इतना भी मजाक ना कर सकता कि फिर मुंह फुला खड़ी हो जाए। मजाक करने की लिमिट होया करे, थारे की तरह थोड़ी है हर एक बात पर। अच्छा, मन्ने कदे ढोलू, कदे पेटलू, कदे मोटा, कदे कुछ, कदे कुछ। वो तो फिर आप हो ही ना। अच्छा, और जब मैं कहने लग जाऊं तो पर पूरी तो लत्ते पर आ रखी है। गंदी बात ना करा करो। हाँ, तो सही कहने लाग रहा हूँ। तन्ने बेरा है, 4-4 हजार, 5-5 हजार की साड़ी लावे है, तो वह पहरने खातर शरीर भी होना चाहिए। तो मैं पतंगा सी है। के करूँ, खाऊं तो हूँ, लागे कोन्या। चली जा है। किस पे जलूंगी? कोई है बरोबर नहीं है मेरा जो जलूंगी मैं। मन्ने नहीं बेरा के पड़ोसिया जलेवा करे है तू। मन्ने न्यू लागे बाबू का फोन आ रहा है, मैं देखूं। हाँ, बस ये बहाने चले जाएंगे। बहाने कोन्या। प्रवीण। हाँ बाबू। बेटा, अड़ै क्यां तै पड़्या है? भीतर कमरे में लोट जावे यार आराम तै। के लोटना होता बाबू, राम ने लुटा दिए रे बढ़िया ढाल। ओ बेटा, तू तो खामखा हिम्मत हार रहा सै। अरे व्यापार सही हो, हानि लाभ तो चलता ही रहेगा, हैं? बाबू, जब लाख 2 लाख का हो ना, तो सहन हो जा। 40-45 लाख का नाश हो रहा है। बाबू देखियो, मन्ने इन तै कितनी बार समझा दिया, समझे कोन्या। काल की लाग रही हूँ, रोटी पानी खा लो, नुकसान तो आनी जानी चीज है। लुगाइयां का काम हो है बस मुंह चलाना, नफे नुकसान का ना बेरा होता उनने। तन्ने ना बेरा मेरे दिल पे के बीत रही है। बहुत मेहनत लागी थी काम जोड़ती हाण, तेरी तो जरा सी लागे है, तन्ने तो जरा सी लागे है। ये बहू ने क्यां तै कहण लाग रहा तू? तेरी चिंता करे बेटा। न्यू बता, इब सोच सोच के तू खाट में घल गया, किमे बीमारी लाग गई, फिर हम किसके लागांगे? हैं? ए बेटा, जा तू रोटी राटी घाल दे अर खवा दे इसने। न्यू ना करया करे, हिम्मत सै तू म्हारी, अर जब तू ए टूट गया, तो म्हारा के बनेगा भाई? तो के करूँ बाबू मैं, मेरा तो दिमाग कोन्या चाल रहा, के करना अर के नहीं करना। ओ बेटा, आदमी बने रहने चाहिए, रुपये तो और कमा लेंगे। अर मैं तन्नू कहूँ, छोड़ इस धंधे ने, अपने खेतां ने संभाल ले। के करूँ बाबू, मेरा तो क्यां ए में जी नहीं लगता, कुछ करण का मन नहीं करता मेरा तो। फिर जी लगा ना बेटा, इब न्यू बैठा रहा तो 8-9 किल्ले खेती वा भी खराब हो जाएगी, हैं? अर वो तेरे साले का फोन आया था, परसों रिटायरमेंट आवे हो, तन्नू कहवे था भेज दिए बेबे ने अर उसने, तो चल्या जाइए बेटा। अर यो मुंह ठीक करके जाइए। बाबू, जाण का मन तो ना करता, पर न्यू है, या भी एक बाण होगी उनके, ना जावांगे तो मैं मुंह फुलावेंगे। हाँ, तो अपना राजी खुशी जाइए, अर उनने महसूस मत होने दिए अक तू दुखी सै बेटा, तन्नू अच्छा ना होता है। सही कहे बाबू, उनके भी एक छोरी सै, ना जावांगे तो न्यू तो वो मुंह फुलावेगा। हाँ, तो मैं भी तन्नू ए कहूँ सूं, ये मुंह ने ठीक कर ले अर जा, रोटी खा ले बेटा। अर क्यां चीज की कोई चिंता मानने की जरूरत कोन्या, तेरा बाबू जीण लाग रहा इब्बे। ठीक सै बाबू, तेरी भी घला दूँ के? घलवा दे, मैं भी खा आ जा भीतरे, आ जा, दोनों बहू बेटा भीतरे खा लेंगे। घाल दे रे रोटी। राखी, आए कित गई? लिकड़ गी कुआं ने। ए, आज तन्ने बेरा है ना, तावली तावली तैयारी कर ले, अर के नाम सै हलवा बना ले, खीर बना ले, अर हलवा में काजू बादाम जरूर गेरिए। तन्ने बेरा है, मेरा बेटा बिना काजू बादाम का हलवा नहीं खावेगा। आज मैं इतनी खुश हूँ, बहुत घणी। आज मेरे सारे मन के पूरे हो जाएंगे, मेरा बेटा मेरे घर ना मैं भी आज बहुत खुश हूँ। और खीर तो मैंने बना दी, हलवा हलवा रह रहा है, और तो सारी तैयारी कर रखी है मैंने। कित गए? मैं तो आड़े ही सूं, बाट देखण लाग रहा हूँ, छोरा जिस टाइम आवेगा। अर तू तावला सा ढोल बाजे आला ने कह और लाडुआं की पेटी ल्या दे तावला सा। तू अपने घर के काम पर ध्यान धर ले, हलवाई ताई लाडुआं की कह राखी है और बाजे आला ताई कह राखी है। छोरा बस में तो तले पां धरेगा ना, तो आड़े आग की धूम मचा देंगे। देखिए, कदे तेरे फोन धरे के धरे रह जा, टाइम पे कोई चीज नहीं आवे। और मैं बताऊं, कदे 10-15 किलो लाडुआं की कह राखी हो, मन्ने तो लाडू इतने चाहिए, मैं सत्संग कराऊंगी, सारे गांव की लुगाइयां जमाऊंगी और भंडारा चलण दिए। बता दिए। बिस्कुट भी मंगा लियो बाबू तै, आजकल सब बिस्किट ही मांगे है, और कटोरी मंगा लियो लुगाइयां ती। कटोरी कटोरी नहीं बेटी, मेरा तो जी करे मैं परात बांटूं, लेकिन यो किमे ल्या के भी दे। ल्या देगा माँ बाबू। हाँ। अरे तो ये बताओ सारा सामान, मेरे ताई तन्ने कही थी, वो तो सामान आ ए जाएगा। कोई बात नहीं, मैं फेर करवा दूंगी सत्संग, फेर बांट दूंगी परात, ठीक सै। और बेटी, तू खड़ी ना रह, फटाफट काम सुलटा ले सारा। देख, आओगा ना तो फिर आमते उसने सारा काम रेडी मिलेगा, तो मन्ने भी अच्छा लगेगा और उसने भी। जा, ठीक सै। जल्दी जा, तावली सी सुलटा ले। देखिए, सारे घर में क्या हालत हो रही है। अरे उसके यार दोस्त भी एक आधा आओगा घर ने, के देखेंगे? कोई बात नहीं, मैं ही समा दूँ हूँ सारा, आप चिंता ना करो। ये छोरी छापरी आ रही सै, टाबरां ने देखिए, सारे ठंडे पी पी के राख्या सै। चल ठीक सै, मैं हलवाई धोरे फिर जाके आऊँ हूँ। हाँ, कोई ना। 10 किलो लाडू और बढ़वा लूंगा। हाँ, कोई ना, आप जाओ, मैं फटाफट काम सुलटाऊँ। ठीक सै। ठीक सै। हाँ। ये छोरा आ जाएगा, मैं क्या हूँ? बेरा ना कित रह गया, न्यू कहा था गाड़ी लेण जाऊं हूँ, 2 घंटे हो गए, इब्बे लग नहीं आया। मैं कहूँ थी बाइक पे चालां, पर ना, गाड़ी ले आऊंगा, मेरा साला रिटायरमेंट आवे, इब्बे लग नहीं आया। भाई आ लेगा ना, भाई न्यू सोचेगा इब्बे तो बेबे ना आई। प्रीति। भाई, तू उरे? क्यों? क्यों? तो तू तो सीधा घर ना आवे था ने। ए बावली, राह में तेरा घर पड़ा है, तो पहले मैं तेरे धोरे तो आऊंगा मैं, उड़े तो पाछे जाऊंगा। और वो मन्ने बेरा था, तू लेट चाल्या करे, गई कोन्या होगी इब्बे। भाई, जा तो लियूं यार, पर तेरा जीजा ही ना आया, गाड़ी लेण जा रहा है। ए, मैं फोन कर दूंगा। आ जा। चल सारी भाई। तैयारी करी पाऊंगे बावली। आजा, रोटी बनाऊंगी तेरे खातर। हाय, बटे उतने परेशान तो ना रखे है? ना भाई। बेरा कोनी, वो तो जाकरा होंदा वो है, तू माड़ी होगी। भाई, मैं न्यू कहूँ थी, तेरे खातर चावल बना द्यूं और खंड बे द्यूं। बेबे, चाह मन्ने पी ली, अर तन्ने बेरा है, चाह पिए पाछे ने 2 घंटे तो न्यूए कोनी भूख लागे, किम्मे बनाने की जरूरत कोन्या। अच्छा, तो तू मेरे घर तै खाली पेट जाओगा? ये तेरा मेरा के होता इसमें? मेरा खुद का अपना घर है यो, मन्ने कदे फर्क रख्या कदे तेरे मेरे में? मैं न्यू कहूँ, तेरे तै चावल खा के जाणे पड़ेंगे। है तो पागल ही। जिब न्यू कह दी भूख कोन्या, तू बटेऊ धोरै फोन कर ले। तो वे तो आ जाएंगे भाई। न्यू बता, चावल तेरे फेवरेट हैं और तू आज नाटै क्यों है? न्यू था, उड़ै तेरी भाभी नै है ना, मीठा सीठा कई ढाल का बना रख्या है। ठीक, भाभी प्यारी होगी बेबे तै ज्यादा आज। ए ना मानती तो बना ले, क्यों मुँह सुजावै है? ठीक है, वो तो मैं बना दूंगी। भाई, ईब तो तेरै मौज होगी, घणे पीसे आए होंगे। हाँ, 22 एक लाख रुपये आए हैं, बाकी तू टेंशन ना करे, 1.25 लाख रुपये तेरे पहले न्यारे काढ के दे रखे मैंने, अपनी बेबे नै जरूर दूंगा मैं। 1.25 लाख रुपये? हाँ। बस? और चाहिए, फालतू चाहिए हैं? दो ले लिए तो, बीच में राख लूंगा अपणा ना, काम सर लगा दूंगा, प्लाट प्लूट ले घेर दूंगा कोई, बधे जागा के बालक बुलक होंगे तो अपणा शहर में रह लेंगी बावली। ठीक है भाई। हाँ, और काम धंधा डाउन चल रहा है ना बटेऊ का? ये के सोचण लग गई? किमे ना भाई, बस न्यू सोचूं थी कि मौज होगी अपणे घर में। और? हाँ। सब परमात्मा की कृपा है। नौकरी तो मैं और भी कर लेंदा। इब तो कई साल पड़े थे, फिर है ना, तन्नै बेरा है, या तेरी भाभी कुरण कुरण करे जा है, न्यू तो माँ का भी कालजा उठ्या रहवै है। कोई ना भाई, और नौकरी ढूंढ लिए आड़ै, प्राइवेट धंधे घणे हैं। ले, मैं तेरी खातर चावल बना ल्यूँ। हाँ, बना ले। ये तो क्यों नहीं, खुद का ही काम करूँगा मैं। के आवै बावली प्राइवेट धंध्या में, प्राइवेट नौकरी आले 15,000 रुपये देंगे सारे। इस तै आच्छा खुद का किमे रोजगार देखूंगा। 22 लाख रुपये में तै सिर्फ 2 लाख रुपये मेरी खातर। बस यो ही प्यार था के इनका? अरे इननै तो सारा बेरा है कि घर में कितना नुकसान हो रहा है। क्यों ना ये 22 लाख रुपये मेरे धोरै ही रह जाए। मैं भाई नै आप्पे तार ले आऊंगी। माँ, बाबू। ए, प्रीति आ गई। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। राम राम चौधरी। राम। ठीक सै? माँ, राम राम। और तो ए, राजी सै? बस, बढ़िया। और बेटा, ठीक सै? हरीश कड़ै सै? हाँ माँ, भाई किधर है? हरीश की बाट देखां हां बेटी, कई देर होगी बाट देखती आणी, आण आला सै इबे। ओ न्यू कह था मैं जल्दी पूछूं बाबू, बोल्या। हाँ। तड़के तड़कै आ जाणा था, फोन तो म्हारे धोरै भी आया था। हम तो जी उसे की बाट देखां, कई देर होगी, उसका ही फोन भी ना मिलता। अच्छा, ये तो करड़ा ही काम कर दिया उसने। आए उसा, आड़ै इकट्ठे होए रहोगे, अर छोरे नै भी बुलाओगे? मैं भी माला ल्या रही हूँ, कोड बर की बाट देखूं सूं। छोरे की बाट देखां बेबे, कोनी आया है छोरा। आया कोनी सै, अर प्रीति आली रे? हाँ तो प्रीति आली तो के बात होगी, हरीश कोनी आया है इब्बे। ये तो वो मन्नै तड़के मिल्या था, न्यू कह था बेबे धोरै जाके आऊं सूं पहले। ना चाची, वो तो म्हारे धोरै तो कोनी गया। कित मिल्या था? दुकान पे मिल्या था, सूट खरीदै था, बोल्या पहले बेबे धोरै जाके आऊंगा, सरप्राइज दूंगा। आए? माँ, कित है भाई? मन्नै के बेरा, मेरे धोरै थोड़ी गया है। तो किसके धोरै गया है? वो तो तेरा ही नाम ले था, न्यू कह है प्रीति का सूट लेके जाऊं। हाँ बेबे, मेरी तो बात होई अड्डे के ऊपर जमा, वा दुकान कोन्या सूटां आली सुमन की, उस दुकान पे तो सूट लेके गया। के चल रहा है यो? बता सच। दादा के संग गया तो बेरा कोनी थामनै? म्हारे आगे तो आया ही कोन्या जी। अरे मैं तो तड़के का लिकड़ के जा रहा था खेतां में, अर छोरा गाड़ी लेण जा रहा था। चौधरी साहब, म्हारा छोरा झूठ कोनी बोलै, अर बेबे के नाम पे तो जमा ए ना बोलै। इस चीज मरया जीवै सै इस पे तो। कह तो वो मेरे ती भी था, रात नै फोन आया जद, अक मैं बेबे कै जांगा, लेकिन मन्नै उस दिन कही थी, अक भाई तू सीधा आ जाइए। बता, कित सै भाई? बता ए छोरी, कित है भाई? मेरा कालजा बैठा जा है, बता दे। बता। माँ, मन्नै ना बेरा। तो किसनै बेरा? प्रीति, सच्ची बता दे, ना तू जाणै है मन्नै। बाबू, देख ले, किमे न किमे रोल है तेरे में। तू बता। कहता है फिर तो ना बेरा तो। उरै नै आ पहले तू। बता, बता के बात है, बता, बता, बता भाई कित सै? प्रीति, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, बता दे कित है तेरा भाई। माँ, भाई। बोले। ये बोलदी क्यों ना? ये सांप सूंघ गया के तन्नै? ये कौन बोल रहा है? माँ, बोल। बोल। रुक, हाथ में मत उठाओ। बता, बता के बात। माँ, भाई इस दुनिया में कोनी रहा। के बोले है? के बात हुई? एक्सीडेंट हो गया किमे, और किमे हो गया? किधर बोले है तू? बता मन्नै। माँ, सच्चाई कहण लाग लाग रही हूँ। भाई ने रिटायरमेंट पर 22 लाख रुपये मिले थे और वो मेरे तै सिर्फ 2 लाख रुपये देवे था। उसने न्यू नहीं बेरा कि म्हारे नुकसान हो रहा है, न्यू नहीं कि 10-15 लाख रुपये अपने जीजा तै दे दे और म्हारे हालात सुधर जा। इस कारण मन्ने पीसिया के चक्कर में के कर दिया इतने? बोल। हैं? यो के नाश कर दिया तने? माणस रानी। तू क्यों ना मरी? तेरे ऊपर जी दिया करता वो। मुंह तै काढण तै पहला चीज तेरे आगे हाजिर कर दिया करता। ठीक रे, तेरे जमा भी शर्म नहीं आई के? और उसकी कलाई पर राखी बांध्या करती थी। पीसा सब किमे हो गया के तेरी खातर है? भाई कोन दिखा तने? मरी क्यों ना तू? कितना चाहवा था प्रीति तने तेरा भाई, तने थोड़ी सी भी ना सोची न्यू करते आणा। पैसा ही सब कुछ हो के? तो मेरा होए ने, जान दी तेरे गुट्ठा दे देना मैं। बाबू, मन्ने सिर्फ म्हारे हालात दिखे उस टाइम पर। चौधरी साहब, पुलिस ने बुला लो, ना मैं बुलाऊंगा। तमने जो करना हो, बड़ी छोटी। राखी, राखी, माणस थोड़ी दूर हो ले। म्हारा नाश कर दिया तन्ने, चली जा आड़े तै।